परोर में करी होया ये गोरी हिलोर में करी होया ये गोरिया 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 हिलोर में। क्या बात है। हर एकरा घरे सत्यनारायण भगवान के पूजा होत रहे बुझल तो पूजा पर ये बैठल रहे तो पंडित जी एगो लड्डू देले बबी रे ले लड्डू आगी में डाल के हवन में कहिए स्वाहा ई का कर दिया मुहुआ में डाल लेती है कहतिया आहा कम भूखड़ नहीं के पूजा कैले बड़ी कब बैठल बड़ी पूजा करे आवेला एगो मंत्र बताइए बोलबे बोल रघुपति राघव राजा राम ये बोलना जो हम कहते नहीं तोने बोल रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा राम आ तोरा बाबू के नाम जगजीतन राम। अरे बोल एक मिनट बोल रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा राम होश के बोल ना पूजा करते बोल रघुपति राघव राजा राम रघुपति राघव राजा हेलो होई जागो खाली होई जे दिमाग जाओ हरि है कलयुग में रे भैया रे दुई एगो के राजबा के बाबा आय अजय हो दारू अजय मेहरारू ना चल तो बाबू तनी घूम घूम में नाचा सा आओ 1 2 3 अजय हो दारू अरे जय मेहरारू बबी बियाह हो गइल बा त करब हम भोजपुरी में बोलत नहीं बियाह हो गइल भाई इंग्लिश में बोलत नहीं नहीं तो इंग्लिश में हम जानत नहीं बोले नो बाबू इंग्लिश सिखावे करे नो जू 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 भले गु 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 तो करो भोजपुरी में जू जू हो गल बिया करबे बिया करवा दी कोनो से एमे जौन पसंद होके चुन ली जो जौन नीमन लगा चुन ले जो देखो नीमन लगा तरे उधर तुम उसकी मार तरे और पसंद बाड़े आवा गोतिया हो करा दी कतिया करा दिया ओके नंबर दे ली चाहिए नंबर ठीक बा मिल जाए हम धैले भाई अरे ये कलयुग में ये भैया हो दुई एगो के राजबा अजय हो दारू जय मेहरारू तू ही लोग के राजबा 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 आज मार के करा गई बाबा चौपड़िया
जौना बारात में दारू ना चली ऊ बारात बेकार बा। दारू मुर्गा के हुज खिया दे बुझाई इज्जतदार बा। कि जौना बारात में ऊ बारात बेकार बा। दारू मुर्गा के हुज खिया दे बुझाई इज्जतदार बा। एमे कितना लो दारू पिएला आ कितना लो भांग खाला। भांग खाला लो एगो भांग की कहानी बताई हम भाइयों रे जे भांग खाला नु